तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज ना मैं ना शाम से स्टार्ट करत हो, ब्लॉग शूट करत हो, अउ 4 बजे से संगवारी हो, हमारा रिजी की सब भी जस्ट क्रिकेट खेल गिस हे। अउ तो चलो मैं किचन से स्टार्ट करहूँ। अभी तो क्या है रूम में हो, अब मैं किचन तरफ जाहूँ। तो ये देखो किचन तरफ आ गे, मोला बर्तन धोना हे संगवारी हो, दू चार ठी हे, है ना, तो वही ला करहूँ। भाजी ला रिताहूँ कहत हूँ, भाजी ला रिता के फिर ओमा कुछ बनाने वाला हूँ, तो बनी रहू मोर ब्लॉग में आप मन सभी के सभी कोई। तो चलो संगवारी हो, फटाफट से ना मैं बर्तन वगैरह धो लेथंव। तो हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग में आए हो ना, तेमन जाके परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर दुहू। अउ संगवारी हो, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू अउ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाहू। तो ये देखो संगवारी हो, भाजी ला तो मैं फ्राई कर दे हूँ गंजी मा। अब मोला बर्तन धोना हे संगवारी हो फटाफट से। तो चलो संगवारी हो, मैं बर्तन वर्तन धो लेथंव, है ना। तो बने रहो मोर ब्लॉग में, बाद में मिलबो संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, घी के साथ एला कर दिए हंव। अउ ये देखो, ये देखो संगवारी हो, लग गया। अउ ये हरे संगवारी हो, इलायची भी डला गया। टेस्टी टेस्टी बन के तैयार। तो संगवारी हो, कैमरा के पीछे में मैं हूँ परी। तो संगवारी हो, मैं ना ब्लॉग शूट करत हूँ, हमर अभी जी ये संगवारी हो क्रिकेट खेले लो। तो ये देखो, मस्त बनत हे संगवारी हो, हलवा बन के तैयार हो गे। दूध अच्छी तरह से सूख गे, एकदम दूध है एमा के, थोड़ा सा अउ सूखही संगवारी हो, ओकर बाद फिर ये बन जाही हलवा, गाजर के हलवा। अउ जेला जेला हलवा खाना हे, ते मोर घर आ सकत संगवारी हो, हलवा बनत हे, है ना। तो चलो, आप मन ला फिर से दिखात हूँ हलवा मैं, हाँ, ये देखो, बहुत ही जबरदस्त मस्त बने संगवारी हो। देखो किशमिश। ये देखो। तो संगवारी हो, ए साइड ना मैं चाय बनाए हूँ, चाय ढार के पी लेथंव। ओकर बाद बर्तन भी धोना हे मोला। ये देखो, मस्त बन के तैयार हो गे। अउ काला काला हलवा पसंद हे गाजर के, कमेंट करके बताना। ऐसे तो सब कोई ला पसंद रहिथे संगवारी हो गाजर के हलवा। देखो, गैस बंद। तो संगवारी हो, ए साइड मैं हूँ अउ मैं पीहूँ अभी चाय। ओकर फिर से आटा गूंथहूँ संगवारी हो, रोटी बनाहूँ। शाम के समय हो चुके हे। हमर अभी जी गे संगवारी हो क्रिकेट खेले बर, अउ मैं पियत हूँ चाय करा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला बाद में शूट करबो, आप मन ब्लॉग में बने रहो। तो ये देखो संगवारी हो, फाइनली मैं तैयार हो चुके हूँ। आप मन लगत होही कि कहाँ जात होही, तो मैं कहीं नहीं जात संगवारी हो, हमर ब्लॉग में ना आप मन बने रहो, तो आप मन ला पता चल जाही कि काबर आज मैं तैयार हूँ। ये देखो संगवारी हो, आज ना मोर बर्थडे, तो मोर हस्बैंड जी ह मोर लिए बर्थडे में लाए अउ सरप्राइज में ये देखो संगवारी हो, मोर लिए चॉकलेट लाए, रसमलाई लाए, है ना। तो संगवारी छोटे छोटे कैंडल भी लाए हे। तो फिर चलो, मोर अभी जी जलाने वाला है कैंडल, तो आप मन देखो। तो ये देखो संगवारी हो, ए करना मरावी जी ह जलात हे कैंडल बस, त ओखर बर रखहूँ कहिसे। केक के ऊपर रखहूँ कहिस, त मैं कहेंव नहीं, केक के ऊपर झन रख, अइसे बोले हँव। तो साइड साइड में ही जला दिए मरावी जी हा। आप मन देख सकत संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत रहिस हे। एक छोटू सा केक संगवारी हो, हम दोनों कोई सेलिब्रेटेड करे हैं। और ये देखो संगवारी हो, ना, मैं संगवारी हो, हमन कोई ला बुलाए नहीं रहे, तो हम दोनों कोई ही बस रहे हैं, मरावी जी और मैं। एकरा केक काटत हँव संगवारी हो मैं, और मरावी जी बर्थडे टू you बोलत रहिस हे, तो फिर ओकर केक काट के सबसे पहले मैं मरावी जी ल खिलाए हँव। और हमेशा से ही पहले से ही मरावी जी ल पहले खिलाथों संगवारी हो। और एकरा आप मन देख सकत ह, और मरावी जी अब केक काट के मोला खिलाही, है ना। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह, मरावी जी है ना, एकरा केक काटत हे संगवारी हो। ओकर बाद ये देखो, मैं है ना, केक ला खात हँव एकरा, फिर मरावी जी ला देखो खिला दिए। बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो, बहुत ही मस्त लगत रहिस हे। हमन पूरा मतलब कि खाना वगैरह मस्त बना चुके हैं, जो कि मस्त एकदम अच्छे से तैयार यार होके फिर हमन केक काटत हन। एकरा 8 बज गे रहिस संगवारी हो, जल्दी से हमन बोलेन कि भाई केक काट लेथन कहिके, जल्दी जल्दी हर चीज हो गिस। ते देखो संगवारी हो, मरावी जी गिफ्ट देथे, अउ मैं कहथों कि अउ देबे, अभी बाकी हे, तो मरावी जी कहथे हो मैं लेके आत हँव, अइसे कहत रहिस संगवारी हो। तो फिर जात रहिस तो मैं कहेंव जा लेके आ, त केक, अइसे बोल के संगवारी हो। तो सही केक के थ्रू गिफ्ट। तो देखो मरावी जी चॉकलेट लाए हे संगवारी हो, और साथ ही साथ रसमलाई भी लेके आए हे, है ना। तो thank you बोले रहे ओला। तो ये देखो मरावी जी अउ चॉकलेट लेके आ गे संगवारी हो। हाँ, तो thank you कहत रहे संगवारी। तो तीन तीन ठो चॉकलेट हो गए हे, है ना, एकरा। तो हमन तो खूब सारा बात करत रहे संगवारी हो। ब्लॉग ला ना बड़े नहीं करन के ना, मतलब कि बहुत सारा काट दिए हँव, छोटे से ही बस रखे हँव संगवारी हो, है ना। फिर एकरा संगवारी हो, देखो, हमन ला बुझो देन संगवारी हो, दोनों कोई एक साथ बुझे हैं। तो ताली जान, अब ओकर बाद चलो हमन खाना पीना खा लेथन। तो देखो संगवारी हो, सुबह के ना टमाटर चटनी रहिस हे, अउ अभी के रहिस हे संगवारी हो हलवा पूड़ी रहिस हे। तो हमन बाहर डिनर करे नहीं जान, तो चलो हम लोग बाहर नहीं संगवारी हो, बाहर हमन एक बार भी नहीं गए, तो हम ना घर में ही बना लेथन, ओकर बाद ही खाथन। तो देखो मैं गाना गात रहे ओकर कुछ मैं ह। तो संगवारी हो, एकरा देखो, चलो हमन खाने वाला है, खाना स्टार्ट करबो संगवारी हो। 9 बजत रहिस हे, तो हमन जल्दी ही खा पी के सुतन हमन, हमर आदत हो गे हे। तो फटाफट से चलो बना लेथन, खा लेथन, अइसे बोल के संगवारी हो। सब चीज ल एकरा जमाना पड़थे अच्छी तरह से ना, तो सब चीज ल एकरा करे हन, जमाए हन, ओकर बाद खात रहेन, बहुत टेस्टी बने हे, अइसे कहिके खात रहेन। लेकिन संगवारी हो, वाकई बहुत अच्छा बने रहिस हे हलवा हा, है ना, एकदम हर चीज धीमा आँच में अच्छा से बने रहिस हे, एकदम से बहुत ही रहिस हे। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहो, हमन तो खा लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह, एकरा अब सब्जी, सॉरी, चटनी में खा रहे संगवारी हो। अब आ गे हलवा। तो हलवा चलो मरावी जी ला पहले टेस्ट कराया जाए। तो सबसे पहले मरावी जी टेस्ट करके बतात हे संगवारी हो। अच्छा, ऐसे तो पहले खा चुके संगवारी हो, मतलब ऐसे खिलात रहे, खा के देख रहे जी के। तो बहुत मीठा है परी, एकदम मीठा बना दिए है, जैसे कि बोलत रहिस हे, बस बस अब नहीं खांव, ते खा कहिके। तो चलो मैं तो खाहूँ संगवारी हो। तो पता है संगवारी हो, एकरा ना मरावी जी ना मोर लिए गुलाब के फूल लारिस हे। तो ये देखो संगवारी हो, दो ठो, एखा करे तीन ठो हो गे संगवारी हो। मैं बहुत ज़्यादा ना खुश रहे हूँ, मजा आ गे रहिस हे मोला तो। अउ मोर लिए गिफ्ट भी लेके आए हे। चलो फटाफट से खोल ले। तो पता है संगवारी हो, लाइस ना, फिर शाम के हमन केक वगैरह नहीं काटन कहत रहे, तो फिर नहीं काटन कहत रहे संगवारी हो, मतलब कि पूड़ी अउ हलवा बना रहे हो। तो फिर मरावी जी के पता नहीं का मन आइस ना, तो फिर अचानक से केक लेके आ गिस हे। तो ये वीडियो ल तो पहले बना शूट कर चुके रहे हूँ मैं हा, आने दिन डालूँगी के, लेकिन चलो मैं हा यही में ही डाल देता संगवारी हो। और मैं बहुत खुश होत रहे हूँ, का है, का है, वहाँ कहिके बोले हो तभो नहीं बताइस हे, है ना। तो फिर मैं गाना गात गात ना कुछ कुछ गाना गात रहे, गाना चलत रहिस संगवारी हो, तभे तो म्यूट कर दे, लेकिन है ना। तो ये वाला देखो, मैं फटाफट से खोलत हे, मैं का एक्साइटेड रहे मैं, का है, का है, का है बोल के। तो ये देखो, फटाक से खोलत हे, मैं का जीते। तो चलो संगवारी हो, फटाफट खोल लेथन। अब बहुत हंसी भी आत रहिस संगवारी हो, हंसत भी रहेन हमन। तो ये देखो संगवारी हो, मरावी जी है ना, कप में देखो प्रिंट आउट करवाए हे, जो कि बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो, है ना। तो मैं कहत रहे बहुत ही अच्छा है, मस्त है ऐसे कहिके। तो देखो साड़ी वाला मोर संगवारी हो, जो सूट वाला दिखत हे ना, पतला सूट वाला ऊपर मा, तो मोर 12वीं पढ़त रहे ते समय के। तो मैं कहत रहे मरावी जी ला कि आप उसमें पियोगे, मैं ना इसमें पीऊँगी। तो बतात संगवारी हो, मैं 12वीं पढ़त रहे त पतली रहे एकदम कहिके सब कोई ला बतात रहे। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एकरा फिर आगे संगवारी हो, तो एकरा संगवारी हो, मैं है ना, हलवा खात हँव संगवारी हो, दूध डाल दिए रहो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही। वीडियो अच्छा लगी तो आप मन लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार।